तो, हे नी? अब इहाँ रग रग घाम करत हे, अब एसी में दिन भर खुसरे रहिबे, त पंखा चलत तभो काम नइ करत हे दे। वो एसी प्रभाव हे दोखहा। त सबो चीज में ढलना चाहिए आदमी, कहने के मतलब ये, सुविधा सबो जगह नइ मिल पाए। अउ एको कनी भगवान बर शरीर तपस्या करबे तब तो चलही। जइसे एको कनी तोर पसीना नइ निकली त मेहनत थोरे होही भाई। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कथे, महाराज मन ल बने हे गा, उहाँ बइठे पोंगा लगे रथे, पंखा कूलर लगे हे, बोलत हे, कथे, चल तो बइठ के बताते। वो 10 गोदी माटी फेंकबे ते नी जियान, इहाँ लुटबे ते जियानथे। हव, इहाँ कतका शरीर थकथे तेला, वो बोलइया जानही, वो बइठइया जानही। कइसे? ये मानसिक, हाँ, थकान होथे, तोर दिमाग कतका दौड़ही तेला वो जानही। हर चीज के ध्यान रखना हे। ये डहर हाथ ह पेटी बजात, अंते रीड में झन जाए ददा कहे। यहू डहर फंसे। कइसे? हव। हर चीज के, हाँ, बस बिना मेहनत के कोई चीज नहीं होय भैया। ये बड़ी अच्छी बात कही आप। वो कतका वेद पुराण पढ़बे अउ कतका दिमाग लगाबे, तेला वो पढ़इया, वो बोलइया जानही जी। महाराज बनना कोई बड़, हे नी? हाँ।